निकल गे, अब ब्राह्मण के रक्षा करे बर जनम लेके आए हे। त मोला एक बात समझ में, जब ब्राह्मण के रक्षा करे बर, त रावण ला काबर मारिस होही? नहीं मारना रहिस होही? वो ब्राह्मण हे का? त बताइस, ओला मारे के एक ठन कारण हे। काय कारण? सोचै विप्र जो वेद विहीना, जो ब्राह्मण वेदों को जानता तो है, लेकिन उसके सिद्धांतों पर नहीं चल सकता, अइसन ला मारे में कोई पाप नहीं है। मार दे, टीप दे, फेंक दे, जा, छोड़ दे, करा लगे। अइसना वो गुण हे। तेकर सेती रावण ल मार दिस जाके, काकरो इज्जत नहीं कर सके, कोई नारी परानी काकर घर के काय तेकर मान मर्यादा ख्याल नहीं, तेकर जियत रही। वो टीप दिस, 31 बाण मारिस, फाय, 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 एक बाण मारिस ओकर पेट में, मारिस तहाँ वो सीताराम, जय राम की जय रेंग दिस, सब झन पलल पलल रोय बिन ढार के। त रोइया मन के घलो बिन ठिकाना के रोवई रथे। इहाँ कोन कोन कइसे रोत हो? कइसे रोत हो तुमन? हमर गांव मन खतरनाक रोथे। हमर गांव के रोइया मन ला सुनबे न तो दिमाग खराब हो जाए। उसने एक झन 95 साल के डोकरी हे गा, मर गे, खतम हो गे एक महीना पहले, लेकिन वो डोकरी अब्बड़ दिन खटिया पर रहिस हो। त झेलत वाले घर वाले मन झेलिन त कहा हे गा, पान प्रसाद खवाओ रे, कतका खवाइस, छह घाव खवाइस ओला। तिहन नहीं मरे। तिहन नहीं मरे, घर वाले मन कथे, "मारतिस नहीं, त काला मारही, वो पान प्रसाद ला खाए के बाद अमर हो जाए वो तो।" लास्ट में एक दिन मरिस गे डोकरी दाई ह। मरिस तहाने घर वाले मन ला काला रोइस, ज्यादा नहीं रोइस, अइसने आधा एक घंटा रोइस, आधा घंटा रोइस त शाम के 6 बज गे रहा हे। कथे रात भर फिर सुता हे, कइसे सुता के रखे रहा हो, अब सुबह कन ढील बोल कइसे करबो? त रात भर के टेंशन रहा हे, बहू बहू मन तीन झन बहू बहू, कइसे करबो हे? का हे, रोत रहो, धुकत रहो, का हे, आज भर धुको, जिंदगी भर तो कई बार हो जाही। त एमन धुकत रहा हे, सुबह कन हमन ला मालूम चले कि सियनहिन ह खतम हो गे कहिके, त हमन कपड़ा ओढ़ाल गेन, त मैं कपड़ा ओढ़ाल गेन, त मोला मैं काकी कथों, त जइसने ओढ़ाय कपड़ा ला, त नारी मन के ठन बड़ा जोरदार प्रवृत्ति, नारी मन के प्रवृत्ति हे, जइसने सगा मन कुरिया भीतरी में खुसरथे, जिहाँ वो शरीर मारत हे, तिहाँ गा, वो खुसरथे, तिहाँ तने बम फाड़ रोथे। अउ जइसने वो सगा मन निकल निकले, तहां ओकर रोवई जे स्टाइल बदल जाथे। अइसने करियो, उसने होथे, अइसन फेर वहाँ बाहर की तरफ फेर अइसने चली, त वो ना रोत रहा ना, त मैं जइसने कपड़ा ओढ़ा दरवाजा तीर पहुंचे ना, वो जब रोइस ना, भगवान कसम मैं पलट गया, अउ 2 मिनट तक कटल कटल के हाँसे, मरनी खड़ा में हाँस रहे, तो मन हाँस सुनहूं ते। होइस का हे, मैं गेंव त देखेंव, वो कपड़ा ओढ़ाएंव, अउ सियनहिन दाई सुता रहा हे, त वइसे धुकत रहा हे, त वो धुकत धुकत ना रोए घलो, गाए घलो, अउ बोले घलो। पता नहीं भगवान ओमन ला का कला देथे नारी मन ला कि रोवई, रोवई, बोलई, तीनों काम लेके संघरा कर डरथे। त कइसे करे जानथस? अइसे धुकत रहा हे अउ धुकत धुकत चालू करिस गा। ते चल दे सियनहिन, अब हमर मन सन कोन गोठियाही वो? अउ मौसी आए रे गोलू, फर्स्ट लेवल आवे, फोन लगा जा, तब तोला का टेंशन हे, वो लगइया मन नहीं लगाही। चला थे, ते चल दे सियनहिन, अब हमर घर के पोछा ल कोन लगाही वो? अउ खाना बनाए बर ना, यादव बलाबे, ओकरे मिठाथे, दूसरा घर के नहीं मिठाथे। अब इला बलाबे जा। अब इला, जा, फेर चला, ते चल दे सियनहिन, अब हमन कइसे करबो? त तहूं रेंग दे जा। कइसे करबो मतलब का हे? फेर चला थे, ओ बनही नहीं खाना यादव ह, त बताबे, टमाटर चटनी वाला बनही, 2.5 रुपए किलो चला थे, ज्यादा महंगा के मत खवाबे। अब बांची ना, ते कटोरी तक फ्रिज में रखबे, रोहूं तहन खाहूं। अरे चोचला मन के, तो रोवइया हो, दवइया हो। रावण मरिस ना, रोइस बेचारी ओकर पत्नी कतका रोई, रोवत भले रोइस। नहीं रोई, कुकर्म कर रहे, गलत कर्म करो तो कहाँ रोएगा? कर्म ऐसा करो कि मरने के बाद लोग तुम्हारे शरीर को देखने के लिए गांव की भीड़ उमड़ जाए। कर्म ऐसा करो कि जिस दिन तुम्हारी अर्थी घर से निकले, पूरे गांव के लोग सारे कामों को छोड़कर तुम्हारे पीछे शमशान की ओर निकल जाए। करम अइसे कर कि जब मरस त गांव वाले मन के आंखी ले आंसू निकल जाए। अइसनहा कर, पांच आदमी रो सकत हे त वो मरे, कोई मतलब नहीं है, कोई मतलब नहीं है। डरा बरा को खुशा दे ज्यादा अच्छा रहिए उजा। कहीं मत आए फालतू में। मानव तन इतना अचूक तन है कि अभी जियत हन, का पता काली रेंगत रेंगत कदे कर भसक जबो, हपट के गिरथे तहू मर जाथे। कभू कभू थोड़ा टेंशन होथे, हपटथे तहू टेंशन, पूरा हम गाँव का मुड़ी ठेसाथे तन फेर मर गेन का रे कहिके लगथे। मतलब हर पल पल केवल और केवल मृत्यु का भय, और पता नहीं मृत्यु कितनी अजीब है, पास आती है, और जब आती है तो लोगों के जीवन को शांत करके चली जाती है। पता नहीं, मृत्यु बड़ी अजीब है, लेकिन हाँ, मृत्यु को भी मैंने टलते देखा है। बोले कब? जब हमने बड़े बड़े रामायण वालों की गाड़ियों में रामचरित मानस जैसे ग्रंथ को सामने रखा देखा है तब। मैं प्रमाण से कह दूं, जतका बड़े बड़े मंडली मन ला यूट्यूब में तुमन देखथो ना, कामता प्रसाद से लेके हिरेश सिन्हा तक, अउ ये फन्नू गुरुजी से लेके पारस मणि तक, बंटी यादव, ये गुदगुदा उदगुदा, सबके गाड़ी के एक एक घाव एक्सीडेंट हो गए। लेकिन आज तक मजाल हे कोनो खरोच आतिस, आज तक कोनो कुछ नहीं होइस। तो बताथे वो मन हा, एक कारण हे, कथे हमर गाड़ी के सामने में बिल्कुल रामायण ल रखे रथन, वो रामायण हमर प्राण ल बचाथे, कथे कइसना बचाथे, तेला महूं जाने। हमर गाड़ी बोधे बरात में पलटा पलटा बचे, तब ये रामायण का इतना प्रभाव है। सोच, जब रामायण ला गाड़ी में रखथन, त अतका हो सकथे, जब वो घर के पूजा कुरिया में रखबे, तो देख, तोर घर कतका सुरक्षित रही। तो रामायण के ग्रंथ हर घर माड़े रहना चाहिए, ठीक है? वहाँ बोलो, मड़ाए करो, उसमें होना चाहिए। आओ, ऐसना भाव के संग समझन मानस के कथा के अगु भाव, एक छोटे से भजन, भजन के बाद आखिरी ये मानस के चौपाई के संग जुड़ चलन। काया खंड भजन की यात्रा, बोल श्रीपति रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। चलती चक्की देख के दिया कबूतारो, चलती चक्की देख के दिया कबीरा रो, दो पाटन के बीच में साबुत बचान को, दो पाटन के बीच में साबुत बचान को। अजी लकड़ी कहे मोला धीरे धीरे छोल दे जी बढ़ाई। लकड़ी ला बढ़ाई कहिस, जब वो छोलत रहिस हे, कहीं न कहीं कोनो सामान बनाए बर, तब कि लकड़ी कहे मोला धीरे धीरे छोल दे जी बढ़ाई। अरे दुनिया सर आही रे बढ़ाई। अरे दुनिया सर आही रे बढ़ाई। छोड़ के ले जाऊं तोला, या हो तेरे घर चला।